देख बा। हा। दुसरी फेरी सुरुवात वेगी छ। अरे वा, वा, वा। आबाल। हा। उज्ज्वलाबाई आपणेन बडे प्रेमेती भजन संभळाय। हाव रे, हाव रे। आणि हा। तम सामळ करन धन्यवाद। हावनी। आग यूट्यूब चालू छ। हाव रे। यूट्यूबेर नाम छ। हा, हा। प्रेम बंजारा YouTube channel. अरे वा। राहणार इसापूर तांडा। हा, हाव। ई मार सगो मामा छ। हावनी। सगे मामार यूट्यूब चॅनल। अरे वा वा। इंदूर चॅनल लाईक करो। हा, शेअर करो। शेअर करो। हा। सबस्क्राईब करो। वा, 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 वा। करो बे। करो, करो। हा। आणि पण बाजू घंटी दाबेन भूलो मत। हा, घंटी वजाव। ओके, आगत छ नी। करा। चार राष्ट्र मिंडिया एक श्रावण सुतार भ्यार नाम छोड दिनो तू। हा, मा सोबतेन छ। हा। तम सेज नाम साबळ। अरे वा वा। श्रावण सुतार। हा, स्टार मास्टर। नाम साबळ हो नी? Star master blaster Sachin Tendulkar. हाव। हा। ढोलकी वादक। अरे वा। ढोलकी सम्राट। हा। श्रावण सुतार मामा। अरे वा वा। ई बी आपले सोबतेन छ। हा। करण। हा। सेवालाल महाराज की जय। महाराज की जय। श्रीराम महाराज की जय। हाड। कत डिग्री बापू ई? हा। हाड। सेवा किसनारो अवतार एक छ रे। सेवा किसनारो अवतार एक छ रे, नवळको फरक छ रे। किसनारो अवतार एक छ रे। अरे भाई। ऐको, ऐको। काई छ रे? पड जाल तो बापू। पड जाईस, हाती तोंड लेन कर धासा। हा ब। हा। हा, ये भजनेबद्दल राजू विष्णू आडे, भावी सरपंच, इंदू सामती 51 रुपया, विष्णू मोहन आडे शिक्षक, इंदू सामती 21 रुपया, इंदू सातोसात। भजन सुरू पेले दे मेलोस भाऊ। हावनी, बरोबर छे। नामदेव शिवलाल राठोड, इसापूर तांडा, हा, हा। इंदू सामती 21 रुपया आणि देवरा हसिंग राठोड, इसापूर तांडा, इंदू सामती 21 रुपया सापडे भेट, धन्यवाद। वा, वा, वा। काय केला गो? चालू भजने नंबर लागरो कोनी, पिसा देन ते अंगाडी झला दे रे। म तो के दिनो छू नी। अरे। ये गामे नाम छ पेडगाव। हा, हा, बरोबर छ। पेडगाव तांडो म्हणजे असो हा, हा। की ये गामेम पिसार कमी छे। गाजो हे तांडो छ हिंगोली जिल्हा मो। काय आलताय बापू? काय छे? हाड। देख नी, हा। काय भजन केला गो? काय रे? सेवा किसनारो अवतार एक छ रे। एन वळको कत फरक छ। देख नी। हा। ए किसना वजाओ, बसी बापू वजाओ, मारो बापू वजाओ। ए काळे भाटा पर भाया मुरली घोरायो, भाया मुरली घोरायो। ए नामे नामे माई फरक छ रे। सेवा किसनारो अवतार एक छ रे। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। किसना वजायो बंसी, बापू वजायो, मारो बापू वजायो। अरे आपणो ढोलक्या केम धाटो? कत निकळो बापू? बकम घर में ती बलान लायचा, कत निसट जाईस। जाईनी, जाईनी। हाव नी? हा। काय केला गो? ए वरवर सोईन छ रे ऊ। हाव। हा। कृष्ण भगवान मुरली वजायो। वजाय, वजाय, वजाय। पण सेवा भाया पण मुरली घोरायो। घोरायो, घोरायो। हावनी। हाव। आजी देख नी। काय रे? माटी रो काला मोबी मोना खरायो, मोबी मोना खरायो। काळी धुडे रो भाया सीरा खरायो, भाया सीरा खरायो। मारे भायारी किरती अमर छ रे। हा, हा। ए सेवा किसनारो अवतार एक छ रे। अरे भाई। काय केला गो? हा। कोणी केरेच नाही। आव। कोई। बापू, मन डर लागच रे। ठीक छ काय? ठीक छ बापू। आहा। काय केला गो? जो पण तार तू झोके जो हात्या। का? गोडा गिडा फडालीस तो हमेन मत केस। दिटे काय? हा। ये हाय नु मेळ जिंदरो। न तो आपत ले केरी डीले मेले पड जाय, हमार सामू मत आय दे, तार तू संभाळ। हाव नी। हा। काय केला गो? काय रे? बाटीरो काला मोबी मोना खरायो। खरायो, खरायो। शिळी बाटीरो काला। शाबास, शिळी बाटीरो। शिळी बाटीरो। हाव नी। पण सेवा भाया, आहा। काळी धुडेरो शिरा खरायो। खरायो, खरायो रे। सेवा भाया शिरा बणायो। हा, बणायो। जन सारी सरसी खोळा घम घम गंधायो। हा, घम घम गंधायो। आजकालेरी तो शिरा कररीच। हा। शिराम इलायची घालच। हा। शिराम लोंग घालच। हाव रे। शिरा घरेर भारो वासत जायनी। आपण शिरा? हाव नी। आपण सेवा भाया शिरा किदो। किदो, किदो रे। शिराती काळ कटो काळ। हा, हा, फळी, फळी शिरा किदो, घम घम गंधाव। आणि आपणे शिराती ढेंडाळी लागरी। आपणो शिरा देख, बारीक बालबच्चा जर खादे तो ताळेम जान चिटक जारोस। हाव नी। परण खिचावून वरण। आजी काय यो? काय रे? देख नी। हा? ए कालिया डावेमा मोबी मोवना कूदो तो, मोबी मोवना कूदो तो। वा, वा, ओ। हा, हा। भरी गंगामा मारो बापू लेगो तो, पुरे तांडेन लेगो तो। अरे बिलावा। मोबी मोवनारो अवतार एक छ रे, एना वळको ए सेवा किसनारो अवतार एक छ रे। रंगलाल केमा आडे, स्वस्त धान्य दुकानदार, इदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। सुखद धनसिंग आडे, इदु सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। शाबास। इंदु साथोसाथ हा, हा। राजू विष्णु आडे, माजी सरपंच खिसो, भावी सरपंच, इदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। वा, वा, वा। एक वात के जाऊ काय तमेन? काय रे? पेले जको मार कपडान खिसो कोनी येतो, खिसो। हावनी। पण म इंदु सोबतेन आठ तरा लढाई मारो। हाव रे, खिसो का कोनी शिडा रे करन? खिसो शिडान लाव केला। हमेन मालम छेनी, पब्लिकेम गो की खिसो भरलो वरू। हा। हा। कारण? हा। कारण भजन काय केवच? काय रे? देख नी। काय? गवळण जको गवळण। हाव रे, हाव, हाव। गवळण। हा, हा। कृष्ण भगवानेर लागी। लागी, लागी, लागी। कतरी भली गवळण लागी। हाव रे। कतरी भली लागी। कतरी भली लागी हो। पण एकच प्रेमिका येती। हाव रे। ऊच राधा। हा, शाबास। राधा जको हा। पण एक ओळीम केदिनी। काय रे? मुळीच नव्हतं रे काना. वा वा। माझ्या मना. शाबास। मुळीच नव्हतं रे कृष्णा. वा वा वा। माझ्या मना. हा। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी. वा वा। तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा वृंदावनात, मुरली वाजवितो कृष्णा वृंदावनात. तुझ्यासाठी, हा। तुझ्यासाठी, हा, हा। तुझ्यासाठी, वा, वा, वा। तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी धरिला एकादशी, तुझ्यासाठी राहिला उपवासी. तुझ्यासाठी धरिला एकादशी, तुझ्या तुझ्यासाठी राहिला उपवासी. वा वा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कृष्णा कुंजवनात. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात. होळीचे कान्हा. हो, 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 हो. एक ओळीम केलागी. हाव रे. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. आहा. तुझ्यासाठी आले वनात. वा, वा, वा. अरे मना. पण एक वात केतो छू बा. काय रे? जे छेचा चार वेदेमा. आहा. उ छई याडीर गिदेमा. उ छई याडीर गिदेमा. अरे वा, वा, वा. याडियो. अहो. हो तमच छो. तमच छो याडियो. दवाळीर गीत दवाळीन लेवाळी तमच छो. पंचमीर गीत पंचमीन लेवाळी तमच छो. होळीर गीत होळीन लेवाळी तमच छो. तमच छो. देखनी. हावनी. जन जको. हा. मार दादी गीद लिदी गीद. लिदी, लिदी र. मार दादी गीद लिदी. हा. काय केलागी माहित छ काय? काय रे? जंगले मा गावडी कुळे चरायो, जंगले मा गावडी कुळे चरायो. जंगले मा गावडी कुळे चरायो, जंगले मा गावडी कुळे चरायो. जंगले मा गावडी कुळे चरायो, जंगले मा गावडी कुळे चरायो. जंगले मा गावडी कुळे चरायो, जंगले मा गावडी कुळे चरायो. ए, जंगले मा गावडी सेवा चरायो, जंगले मा गावडी सेवा चरायो. जंगले मा गावडी सेवा चरायो, जंगले मा गावडी सेवा चरायो. काई गावडी चरायो सेवालाल, ऊपर वडे गलाल. काई. आहा. गावडी चरायो सेवालाल, ऊपर वडे गलाल. हो, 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 हो. ये भजनेबद्दल सुभाष राठोड. हावनी? वा, वा, वा. हा, इंदु सामती 101 रुपया सप्रेम भेट. धन्यवाद, धन्यवाद. हा. कत कचरो लागो को मांदा मारे. काय? काय बापू? झटका रो छु दर्शक, कचरो लागरो छ ने. हा, इंदु साथो साथ शिवाजी रामचंद्र आडे, राहणार भटसावंगी तांडा, इंदु सामती 51 रुपया आणि सुनीता राठोड. काय जी? ये काय जी? मांजर जवळा. इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट. धन्यवाद, धन्यवाद. चालू भजने सुरुवात. काय केलाग मार दादी? हा, हा. जंगलेम गावडी कुणा चरायो? शाबास रे, शाबास. जंगलेम गावडी सेवा भाया चरायो. हाव. पण आज चरायो. हाव रे. आज चरायो. हा. काई गावडी चरायो सेवालाल. ऊपर वडे गलाल. सुमत शेषराव राठोड. हा. इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट. धन्यवाद, धन्यवाद. शेक पण नाम बरोबर कबेन तांडो घणो खराब. शुभम काई? तार तार हिसाबेम चाल. कोनी, कोनी. शे मार काका दादाच छ. न तर तोन घालले खिशे मनी जावडी. लिंगदरी तांडो काई, पेडगाव तांडो काई, सारखोच छ. हाव, एकच छ. शे मार काका दादाच छ माई. हा, शे तार काका दादाच छ. हाव ने. हमार कोई छी. शे तारच छ. दिटे काई? हा. वाहन वळो वळो जावच. हाव नी. आपण जको सरळ काय के? हाव नी. आपण एकी पातेम काय के? हा, मग दुसरी पातेम जाणली ना. एवढी धास जावच. हा. काय केलागी मार दादी? काय रे? जंगलेम गावडी कुण चरायो? हाव रे. जंगलेम गावडी सेवा भाया चरायो. शाबास. काई गावडी चरायो सेवालाल. ऊपर वडे गलाल. आजिक मार दादी केलागी. केलागी, केलागी. हातारो ना घराये कुळे घोरायो. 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 ए हातारो ना घरा सेवा भाया घोरायो. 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 काई नगारा घोरायो सेवालाल, ऊपर वडे गलाल. काई. आहा, हा. घोरायो सेवालाल, ऊपर वडे गलाल. ए पानेरी थाळी कुळे वजायो, पानेरी थाळी कुळे वजायो. पानेरी थाळी कुळे वजायो, पानेरी थाळी कुळे वजायो. पानेरी थाळी मारो बापू वजायो, पानेरी थाळी. सुधाकर आडे, शिक्षक, दुसरे नंबर बेटा। आणि याडीरो मोटो जमाई प्रेमसिंग किसन चव्हाण। वा। इंदू सामती 51 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। देख नी। अरे वा। काई केलागी डोकरी? काई रे? काई केलागी? काई? भाटारो नंगारा एक कुण बजायो। हाव रे, भाटारो नंगारा सेवा भाया बजायो। याडी ओ। आओ। वो पेनारी डोकरी होती, गिदलेवाळी पेनारी। हाव नी। पेनारी। पेनार डोकरी। हा, वो डोकरी उंदूर आंगेरो तू रस। हाव नी। पेनारो। काई? तू। म। हाव नी। पेनारो। हाव, पेनारी डोकरी लेती ती कसो गीत। आजकाल जरा कमी होगोच केरो छु। असो काय? हा। हा। देख नी। देख रे। पेनार डोकरी गीत लेवा। हाव रे। असो गीत लेवा। हा, हा। तो आत्राच केरो छी नी। हाव नी। मन आप कळ जावच। हाव, कळ जावच, कळ। नी याडी ओ। हा। आपणे समाजेर बाईर मातो कतरी वेळा छूटो। या मरे आप। म्हणजे अब तूच केरतो, अब ऊच विचार होतो नी। मरे हाती। मन कळ जाव साहेब। हाव। केवणी याडी ओ? काय काय जण एका दनेम तीन वेळा छुटतो, एक पिदाडे आन कुटू करतो। देख नी। हा। म केदो छु। आपणे गोर समाजेर बाईर मातो तीन वेळा छुटच। वा। कना? हा, तीन वेळा। तीन वेळा छुटच। अरे वा। एक जको छोरीन हळद लगावच, हळद। शाबास। जना एकणावर भोजाई मातो छोडच। अरे वा। दुसरी वेळा, हा, हा। सुवाडे रोकता मातो छोडच। शाबास। तिसरी वेळा, हा, हा। तू बाई जर मरगी नी, अरे वा। तो एकणा मातो छोडच। अरे वा, वा, वा। जन हळद लगातो मातो छोडच। हवर। जन जको, हा, हा। उ छोरी वर भोजाईन ढावलेम क ढावलेम। या भगवान। काय कच मालम छ? हा। मत आके छोडो। ए पिला। भावजो। वा, वा। ए मारिया ए जे। आहा। ए याडिया रे। वा, वा। ए हातेरी। आहा। दुधा धोई पाटाडी। ऐको, ऐको। ई कशे रोरोच बापू आप माई माई? हनुज रोच नी। हनुज रोच का? देख नी। हा। ये भजने बद्दल आई भेट। हा। चंदू भाऊ उत्तम राठोड सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। संतोष नत्तू राठोड इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। राजेश चंदन सिंग ठाकूर इंदू सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। संतोष मंगू आडे सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। आणि राजकुमार विष्णू आडे वकील साहेब भावी सरपंच इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। ई केरचा? ई पकडो। हा, राजकुमार विष्णू आडे, भावी सरपंच, इंदू सामती 51 रुपया, इंदू साथोसाथ किरण राठोड आणि आकाश आडे, सावकार। काय जी? ढोलकी मास्टर येन। आहा, काय खुश हो गो देखो नी। सावकार पकड, साधारण मनक्या पकडे नी। इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा। काय केलागी छोरी? हा, हा। मतय के भावजोय। शाबास। मारिये जे हातेरी। हा, हा। मारिये जे याडी रे हातेरी। अरे वा, वा, वा। दुधा दोई। हा, हा। घिया लाई पटडी। शाबास। देखनी। हाव रे। पच वर भोजाई मातो छोडना कच। छोडना कच रे। मातो? हा, छोडना कच। छोडना कच। शाबास। जन जको ऊ छोरी आजी डबल ढावले मोर भोजाईन कच। हा, वटाई आजी ढावलो। काय केवच? काही रे? छोड दे नाकी। हा। भावजो। शाबास। ए मारिये आजे। आहा। ए याडिये रे। वा, वा, वा। ए हातेरी। आहा। दुधा धोई घिया लाई पाटाडी। हा। अरे। हाव ना। ये ना काय हे गो बापू आजे? थपेनी निवडून ढावलो करत रे। आपण वो करत तोन काय हेरोज बापू? मनई रोवणी हाव करत मग घरे जाण रोज। हाव। हा। ये भजनेबद्दल सुभाष वाघा चव्हाण, माजी आमदार कळमनुरी। अरे वा। माजी आमदार कळमनुरी। विधानसभा यांच्याकडून 51 रुपया। हा, आजेर इलेक्शन वरोच। हा। इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। हा। इंदु सातोसात धोंडीराम किरण राठोड, इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। काका दादा सामू चलेगो न दादा दादी दादी सामू कर। हा, धोंडीराम किशन राठोड, इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। निरे महाराज। हाव। काकी दादी काय कीदी तारो? काय गो? काका दादा सामू चलेगो न काकी दादी? कोनी, केला कोनी? हाव नी। शे काका दादा, दादी, फुफी, याडी शे मारीच छ। हा, हा, मिसळ मासळ बोलली तो। हा। हाव रे। देख नी काय करो बापू। हा बाबा, आंगेर मिना होळी आरी छ नी। काय बापस? हाव नी, होळी नु गुलाल रमो लागे छ। देख नी। हा। पेना डोकरी ढावलं लेती ती। लिदी, लिदी रे। आजकाल यार गीत। हा, हा। गीत। ए। समदी हेट मत बेस, मार चार पोताप बेस। समदी हेट मत बेस। आर हो, आर मत हातिया। दिटे काय गीत आजकाल यार। थांब, थांब, नेमका ती ते पकडारी होईल नी हातिया, तू काय घोळ घालू? हा। देख नी। हा। आजकाल यार गाना भी वशे निकळ गेच बा। हा, हाव रे। गाना? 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 गाना जोड छेनी। अब गाना निकळतो नी। वो गाना घणो फालो चालूच। धीमी धीमी नाच। अरे बाबा। डीजे पर गाना। हा, धीमी धीमी। कुणसो गाना? हा, हा। धीमी धीमी नाच, जरा धीमी नाच, शेरेच वेगो सतियानास। वा, वा। धीमी हो, हो। धीमी धीमी नाच। हा, शेरोज वेगो सतियानास। पालासिंग मोहन आडे आणि बेबाबाई पालासिंग आडे इंदु सामती 51 रुपया, इंदु सातोसात प्रेमदास लक्ष्मण आडे, माजी सरपंच, इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। चालू भजने सुरुवात। ए, धीमी धीमी कसे नाचेर सर? कोनी? ए, आपली काकी दादी नाचती ती कशी नाच आंगडी हो? देख नी। हा, हा। कुकाई नाची? हा, हा। धीरे धीरे नाचो बाजार केरी छोरी वो। हा, हा, हा। हा, हा। धीरे धीरे नाचो बाजार केरी छोरी वो। धीरे धीरे नाचो बाजार छोरी वो। अरे भाई। नाचो बाजार केरी छोरी वो। ए धीरे धीरे नाचो बाजार केरी छोरी वो। ए धीरे धीरे नाचो बंजारारी छोरी वो। धीरे नाचो बंजारारी छोरी वो। हा, हा, हा। धीरे धीरे नाचो बंजारारी छोरी वो। बापू देखो रोते बंजार केरी छोरी वो। हा, हा, बापू देखो रोते बंजार केरी छोरी वो। धीरे धीरे। ए। छोरी वो। अरे भाई। नाचो बंजार केरी छोरी वो। हो, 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 हो। काई के लागी मार दादी? काई रे? धीरे धीरे नाचो बंजार केरी छोरियो। बापू देख रोचे बंजार केरी छोरियो। धीरे धीरे नाचो। हा। हा। हाव रे। पण काई लांतानी नाचो? काई रे? देख नी। हा, हा। लोवाडी वडे बाजार केरी छोरी वो। बोला, बोला, बोला। ए लोवाडी वडे बाजार केरी छोरी वो। धीरे धीरे नाचो बाजार केरी छोरी वो। हा, हा, हा। धीरे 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 नाचो बाजार केरी छोरी वो। ए घालन नाचे बाजार केरी छोरी वो। अरे। ए वडन नाचे बाजार केरी छोरी वो। धीरे धीरे नाचो बाजार केरी छोरी वो। वाह भाई वाह, भाई वाह, वाह। नाचो बाजार केरी छोरी वो। हो, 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 हो। भुरिया लाये बंजार केरी छोरियो। घालन नाचे बंजार केरी छोरियो। अरे वीरा देख रोचे बंजार केरी छोरियो। ए धीरे धीरे नाचो बंजार केरी छोरियो। अतराच केवाळचा आपण। हावनी। आपण काय केवाळचा? काय केवाळचा? अतराच केवाळचा। हावनी। भुरिया घालो बंजार केरी छोरियो। याडियो। हा। तमेन वाटतो ये। तार काय कडगीड दुकेन लगी काय? काय गो? कडे फाटेक मनुष्य मग। येरी केसारू, केसारू मेल मेल झादो पण। हावनी, हावनी, हावनी। जरा भारी वाटत नी। हा। हावा। वा, वा। आजिक मार दादी के लागी। काई रे? मार दादी म्हणजे दम खावाळ छे। हा, तार दादी दमच खाई नी। का? हा, हा। जे छेचा चार वेदेमा। अबू छ वो दादीर माथेमा। पुष्पराज शैलेश आडे। हा? झुकेगा नहीं साला। झुकेगा नहीं साला। पुष्पराज। हा। हा। इंदू सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। चालू भजने सुरुवात। अरे वा, वा। मार दादी के लागी। काय रे? कोपरे हालाए बाजार केरी छोरी ओ। बोला, बोला, बोला। ए, कोपरे हालाए बाजार केरी छोरी ओ। हा, हा। ए घालना नाचे बाजार केरी छोरी ओ। ए घालना नाचे बाजार केरी छोरी ओ। हा, हा, हा। ए याडी देखारी छे बाजार केरी छोरी ओ। ए याडी देखारी छे बाजार केरी छोरी ओ। हा, हा, हा। हो, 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 हो। ये भजनेबद्दल गजानन चव्हाण, राहणार पेडगाव। हा, हा। इंदू सामती 51 रुपया। विनोद लक्ष्मण आडे, माजी उपसरपंच। हवा। इंदू सामती 51 रुपया। नैतिक प्रकाश राठोड, माजरजवळा। इंदू सामती 51 रुपया। सुरेश वकील राठोड, इसापूर। इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। देख बा। हा, हा। दादा कती टपको को रे। ल। घरती जान पिसा लायता। सुनाबाई कांतीलाल चव्हाण, होटांगळी। हे बापू। हा, सामो दादा होटांगळी। इंदू सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। गामेर नाम भूल मत, दस दस वा केरोस। हो। हा। हा वा। घणे पिसाच बापू। कमी मत समजो तम ना। तांदलं मत। टराटर पिसा काढ काढन दे जा। हा, तांदलं मत तो हात्या पर परच बोलेस बरं मत आहे लकडीच हात्या। पर एक वात के दुस बा। हा। तांडे माई फक्त एक मोठ बीमारी रस। अरे वा वा वा। ए। हाव। काई छ? केदू काई? काई, कत काई आपण टाइम वेगो कत नाही? सेती मोठ बीमारी छ। हा। सासू बोडीर। अरे वा वा वा। कस? कस रे बापू? सासू बोडीर। हा, मोठ बीमारी छ काय? हाव नी। हा, हा। दे दो नी केरी कंतरी होता। वा। से दिसाय एवढी। ठीक छ, बापू। हे गो का? हा, ये भजनेबद्दल निरंजन उत्तम राठोड, इंदू सामती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। टाइम हेगो का? ठीक छ, टाइमेर बंधन छ। कारण हा। अरे, अरे, सेवा भाया। अरे, अरे, सेवा भाया। तोरी लागी रे शीतळ छाया। तोरी लागी रे शीतळ छाया। ओरे हेटा सूतो सेवा भाया। ओरे हेटा सूतो सेवा भाया। आई तोन नींद लागी रे सेवा भाया। ए राम रसिया ओ रे। एका मार मंडळी परिचय देतो छु। म्हणजे सेन माहिती यांचाच नी। कारण भजन काय केवच? ए सामो सजन भाई भाई री जोडी छ। भजन बोले वाळो हिंदूरो बेटा छ। वा वा। सारी कुटुंब घरेरो परिवार छ रे। हेट बेसा, हेट बेसा। शेर विनंती छ, हेट बेसा। हा, हा। अरे भाई। ए ढोलकी वाजाए वाळो सावन मामा छ। टाळी वाजाए वाळो खुद मारो बाप छ। बोला, बोला। गुरु सखाराम कराई देरो छ नी रे। अरे भाई। ए हुकारा भरे वाळो सुभाष बास। झांझ बजाए वाळो संजू मारो। देऊ माझी दादारी पुण्याई नी रे। सांभळ दादाला बाई बाहेरी जोडीचा। अरे भाई। भजन बोलेवाळो हमारो बेटा का। अरे गुरु घरेरो परिवार चा। हो, हो। जय सेवालाल, जय सेवालाल।